आए लइकवा कहता जभी 50 बन जीवाए हम कहेंगे बियाहमा में गहनी पिसैया जी यहाँ करनी हमार स्वर्गीय अनिरुद्ध बाबा। नमस्कार प्रणाम गोर लगतनी सब दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में हाथ जोड़ के प्रणाम बा। रउआ सबन के मालूमे होई कि एगो हमार पड़ोसी खुश दिल इंसान मेहनत के मसीहा बाबा अनिरुद्ध जी अब ना रहनी है दुनिया में, लेकिन वहाँ के जिंदगी के कुछ हंसी के पल हमरा लगे कैमरा में कैद बा जोना के रउआ लोगन के देखावे चाहे रउआ लोगन सुनी उनका के ही बहाने कम से कम हमने याद करिए। बहुत मेहनती इंसान रही है वहाँ के। हमारा जिंदगी में अपना जीवन में पूरा हम वहाँ से मेहनती इंसान अपने जिंदगी में ना देखले रहनी है। आज वहाँ के हमनी के बीच में नहीं खी, लेकिन वहाँ के बहुत ही खुश दिल इंसान रहनी है, बहुत हंसावत रहनी है। सारा लोग के अब घुल मिल के रहे, लड़का बच्चा सियान सबका संगे खूब बढ़िया से वहाँ के व्यवहार रहो। तो वहाँ के कुछ साथ में बितावल पल साझा करें और वो लोग देखी बढ़िया लगी तो सब्सक्राइब करे लोग चैनल के। ऐसा चीज और हम रउआ लोगन के आगे परोसे के कोशिश करें। तो देखी लोग वहाँ के संगे बितावल कुछ पल बातचीत कल पल रउआ लोगन के सामने ई बा। सास मान मई ए चाची ओ चाची कैसे उठाओ तनी आए 30,000 का महीना में अनमान हो गई आए तो दादा आए लइकवा कहता जभी 50 बन जीवाए हम कहेंगे बियाहमा में गहनी पिसैया हमें अगर ना देते लिए अपना बेटा पता हो के देता ली है होता था आए गोली सास तो रउआ सब देखनी कितना खुश दिल इंसान यहाँ करनी हो। तो बढ़िया लागल होके तो एगो सब्सक्राइब करे कोशिश जरूर करम लोगिन, शेयर करे लोगिन, लाइक करे लोगिन। तब तक हम लेता नहीं विदा रउआ लोगन से और बा वहाँ के कुछ वीडियो रउआ के देखाएम अगला वीडियो में रउआ लोगन के परोसेम। चैनल सब्सक्राइब करे लोगिन कि कोनो भी वीडियो हम डाली तो रउआ लोगन तक पहुँच सको। एक खातिर हम भारी बानी। नमस्ते प्रणाम, जय हिंद, भोजपुरी क्राइम बाबा।